हाँ जी, सुन तो। ते ये बता, मोर म तोला सबले ज्यादा अच्छा का चीज लगथे? मोला ना तोर मजाक करे के आदत बहुत पसंद हवे। हाँ, हाँ, काबर नहीं? कुछ दिन ले देखत हंव मैं हा, पूरा मोहल्ला ह तोर चर्चा करत हवय। हाँ, तभे तो पापा स्कूल में जाके टेके रहिथे रोज के। तभे मैं सोचत रहेंव, ये स्कूल में जाके कइसे मुड़ ला गड़ियाए अड़े खड़े रहिथे। पापा, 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 लगथे पापा ला कुकुर सूंघ दिस तइसे लगथे। मर गे तोर बाप ह, आज ले मोला पापा वापा मत कहिबे। देखत हंव मैं हा, त तें दिन पे दिन गलत आदत के संगत म जात जात हस। तें अपन आदत ला सुधार ले, नहीं तो ठीक नहीं होही। हे भगवान, कइसे जिंदगी दे हस मोला, कुछ तो बोल। हेलो। नमस्कार दोस्तों, आज मैं लाया हूँ आप लोगों के लिए एक बेहतरीन ऑफर shaadi.com पर। घर बैठे ही लड़की देखें और शादी करें। लड़की देखने के लिए 1 दबाएं, मंगनी के लिए 2 दबाएं और शादी करने के लिए 3 दबाएं। दूसरइया शादी के उपाय होही त कोनो बता। जी हाँ सर, दूसरी शादी के लिए पहली वाली का गला दबाएं और हमेशा के लिए छुटकारा पाएं। हे भगवान, ये सब मैं का सुन डरेंव? ये सब होए के पहिली मैं मर काबर नहीं गेंव? अब मैं इहाँ एक पल नहीं रुक सकंव, अब मैं तुरंत निकल चाहंव। अरे नान नान बात ल रिसा के कोनो घर जाथे का भाग के? नहीं जाबे, जा भई तोर मन। तेहा पहिली पहिली शादी करके आए रहेस त अइसने बात नहीं करत रहेस, तब तो ते बड़ा प्यार से बात करत रहेस मोर से। काहे ना, पहिली पहिली आए रहेंव त मैं हा रामायण देखत रहेंव, अब क्राइम पेट्रोल देखथंव, जान डरेच, क्राइम पेट्रोल। का होगे पापा? कछु नहीं होय बेटा, मेंह ना जिंदगी म बहुत डौकी देखेंव, फेर तोर अइसन डौकी मेंह आज तक नहीं देखेंव। तभे मैं कछु कहिथंव ना तोला, त तेह एक कान ले सुन के एक कान ले निकाल देथस। अच्छा, जब मेंह कछु कहिथंव त तेह तो दूनों कान ले सुन के मुंह ले निकाल देथस, त मोला तो काहीं नहीं लागय। मेंह तो तोर बात ल सुन सुन के ना मैं पागल हो जाहूं, मोर कान घलोक पाक गे। जादा मुंह झन फाड़, नहीं तो कुकुर ह मुंह मूत दिही तोर। अरे यार, मैं तोर हर दिन के झगड़ा ले ना मैं परेशान हो गेंव। अब मैं भई के घर ल छोड़ के जात हूँ। पापा, मैं भी जाहूँ तोर साथ। पापा, गधा मन शादी करथे धन नहीं गो? करथे ना रे, ए दे देख ले। राम राम संगवारी हो, तो हम नया वीडियो में फिर मिलबो, तब तक विदा दव अउ अगले वीडियो बर मया दया बनाए रहू। तो जय जोहार, राम राम।